टेंशन भइल सोचा तनी कि 2 जना के त बियाह शादी होइए गइल आ एक जना राणे हो गइली आ सोचे तनी कि एहू देवर के बियाह शादी क के निफिकिर हो जती हमू तनी गंगा नहाए चल जती बूढ़ी के लिया के तीर्थ धाम पर इहो बेटवा के इतना उम्र हो गइल बा का जाने कहीं शादी करे के नावे नहीं खोल ले कितना हम समझाई उनकरा के हैं को हम छोटा की मझली ले समझावे के जी क्या होता हमरो रसना बोला का हिस्सा का गल बड़ जब रोवा हमार बातें नहीं कि मानो तो हम बोल के रोवा के का करब अरे तो का मैंने बात मानी तो ऐसा बच्चे कहता रहो कि माने लायक नहीं के हैं का माने लायक नहीं बताई हम रोवा के कहत नहीं कि बियाह कर लीजिए बियाह काहे नहीं की करब बताई पागल तो बियाह शरीर अभी बाप जवानी बाप बियाह होत रहे बियाह है बड़ बात बा जवानी और हरदम हरियाते ना रही देवर जी सुन ली अरे छोड़ा अब 2 4 5 10 वर्ष के बाद बियाह शादी कर दी अभी करो ऐसी नहीं के बियाह कर लो आ मेहरारू के झूठा में ना कहे तो का रौरा खियावे के बा हमने केनो खियावे के बा खेत नहीं खे घर नहीं खे ए भाई तू इन बात कहता रू लेकिन माने हमने के खात नहीं खे जे हवा पी के बानी जगह में खइले से ना हो जाई खइले से हो जाई एगो रानी बिया मुसरमती या ओकरा कमरे के लेके ढोवा तनी जानू त मान ले के ओई करे रो मेहरा रुक लेके ढोवा जाए बियाह कलम त मनियो के गंगा नहा ले जानू तीर धाम कलम जानू बियाह फिक्र हो जानू आदमी बोली कि बाहर रहे के मन करता बड़ा कह रहल जी समय पर सब सही हो जाई समय हो गइल बा समय के अनुसार कोनो चीज ठीक लागेला बेगर समय से कुछ ना ठीक लागेला जननी हम कोई डरा के ना की बात सुन हमारे पीपल बाड़ू की लेने का हम कम अब रहुए घर में बचले बानी तो क्या करे पे पड़ी अरे को हम लड़की हैं कि भाई ना लड़की ऐसी होता समय खराब लड़की के हाल बियाह करो देखिए देवर बाबू जी बात मानी समय के अनुसार से कोनो चीज अच्छा लागेला बेगर समय से कुछ ना अच्छा लागेला अच्छा होई घबरा मत कहिया होई बताएं औ कहां बड़ी हो भौजी छोटी भौजी गोइल बड़े बगीचा में आवत ताड़ी आ कहने की ज्यादा कुछ बोलनी ना मान लखे तो ऐसा भौजी के हो गई आ भैया आ त का करल जा उ करमिए का छोट बिया आवते मरद मर गई कुल लक्षण बढ़ाई बे पैर के आंगच के हलका बिया आवते मरद मर गई ई सब झूठो तो करे आवे से केतना हमने के घर में घाटा भइल बा बताई ई सब कुछ ना धन भी नहीं खे बढ़त आ उहे मझली आई रहे तो घर बन गइल माटी के घर रहे तो आपन कर्म देखेला ना ना आगो पाछे से का होला अगर हम तक सोचत नहीं नु के नहीं यार अपना चल जाओ दूसर शादी ब्याह हो जाए लेकिन मानते नहीं खे काहे कते बजे से आराम से रहो देखी रहुओ बात मान जाए तो ठीक रही आ ना मानम तो रहुओ पछताई और का करम बताई कितना सिखावो ये आदमी के कहत नहीं कि बियाह कल त मानत है नहीं कौन हमरा तो लागत कि कोनो लड़किन से फेयर तो नहीं के कोनो से प्रेम भाव त ना करलन अच्छा इहो पता लगा ये ले बतावा होई बेटावा के तनको ख्याल बा कहेलन के भौजी तू हमार जान हो तू हमार धड़कन हो परान हो एगो सामान मांग देले बनी खाए खातिर त बुझा तटेनु कि घरवा ध लेले बा आई खेला बढ़िया हमरा पाछे कतना पड़ल बाइसन जब आवत रहन घर दुआर में तब कहताइसन कि कहां बा भौजी घुसल बनी घरवा में का घुसल रे देवर अड़न हमार मन हम जेकर मन करे ओकरा के बोलाई ओकरा के घुसाई घर में लेकिन बुझाते नहीं के ए भौजी ई का टटा टटा करतानी जी और ना कि देखते काम को बाजी हो देखो का हो लकट हो लकट ले निया आसपास ना मिलल ह तो ना मिल उसमें तो का कोई हां त हमारे एगो रउवा काम नहीं कर सकत एगो काम ना रउवा करम जानी तो खिया के मजा मरलत हो छोटका देवरावा दल हमर देवर हनी की मरद हनी बोल दी पागल हो बोल दी हम ये बोल दी मरद रउवा देवर के नाम कहनी कन कबम कहता ए जी अरे हम बहुत खुश होई ना भगवान के ज्यादा भले हमारे मरद मर गई अगर मरद हमारा नाम है त हम रउरा के पावती जी पागल हो बताइए देख जब भैया मर रहनु हमार सपना में देखनी भगवान जी कहले कि देखो घर के इज्जत घर ही में रहे दे हम सोचनी कि ना भैया तो चल गइलन लेकिन भौजी के हम खाली ना रहे दे ई का कहता रे जी खाली रह दे मत ना कर दे अरे तहना न बुझाई का विचार बा सुन नहीं कि ना अपन हो कुछ बोलती है मत की भौजी उ त और फेरा में रहत शादी कर मन तो मन काहे ने कनी नु कि जगह करवा दे अपना भतारा के तो भतारा के नहीं कि हम पहुंची से कॉल ले बानी कुल में अब कहीं तो कहूं कि तू रह जाना हमरा पर बस बोलिए बोल हो जाए कनी हां कनी हां अरे खीस में कौन है दादा तारा कब छोड़ के कहीं जाई बताओ तो लाई खा दम धक भभोर
हाँ तू जान कौन वाली बुढ़िया लगी बोले खातिर जाई रे घर में अरे आई आई तब आई सपना पूरा करके रह जान गेल लो। आई ना अरे आओ तनी को का घर में कुछ निक लागताटे हो हैं सब घर में रहेला तब ना निक लागेला का कहल जा बुझाता कि जिंदगी हिंगन हमार चली जाई सोचा सोचा तो बुझाता कि हफानी के बीमारी धली हलस ये कहतनी कि हे भगवान ई दिन देखे से पहले मुआ काहे ना दिहला हमारा के हम मोहकत रही हमारा के हरियर की मरुति ना भेजल हमार ये आजे माने खोज के आवत नहीं रोरा के अरे आ कहां कोई नहीं रोरा हैं अरे उन्हें बोल रही सुनिए ने काहे नहीं कि लइकवा के बोलत अपना बियाह करे के उ काहे नहीं कोन बियाह करत पानी के उहे लागल बाटे एक खाली कहानी दू हाली कहानी बार बार कहते रही नहीं के करे कहता का ना बियाह करम नु तो एगो एगो बेटवा के चबा गुल नु पतोहिया एकरो के चबा जाए का ई बोला तारू हो चबा जी चाहत नहीं तो मन समझ तारू कुछ हो का कोई समय हो गल बा आ बियाह करे कहते तो करते नहीं हमार चाचा के लड़के बियाह कर दी 2 लाख रुपया तिलक दे सो ना का हम कहीं का ओकरा के समझाए ओकर दिमाग बुझाता कि एकदम भोतर भइल बा नतिया के आय अब रोवा कहता है कि समझाई ना तो जुग जमाना खराब बा कहीं लेके भाग गइल तो बेइज्जत के सिलावा कुछ नहीं खे जान जाई अच्छा छोड़ा जाने लौकी तब ना हमारे लगे उठता बैठता टे क्यों के समझाई वो तो लमे नहीं रहा कहली ओकरा के कहानी बच्चा बाटे नहीं के समझत कि मोतरी हमर का कहतिया बताओ का हम रोवाले कहीं हम उ बेटौआ के समझावत कहाँ बा? सिखावत था कहाँ अभी बाटे? का जाने कहाँ निकल के गइल अभी तो समझावते रही हमार बात सुनत तब तो हैं कोई दी मजली के समझावे के उ तनी कुछ बोल सकती है हमार बात नहीं कौन सुनत आ ना रउआ सुनत तनी तो हाँ सुनी कि ओकर सुनी कि ओकर सुनी केकर सुनी हैं एगो और बिया कुफुत के बीमारी भइल बा हमारा कौन ची ले केकर कौन ची लेके ढोइए चली भेटाला तब नहीं करा के बतावा तनी का चाह ताटे अब ना करें बियाह तब अपन जाने देवी है करब अरे भगवान करे हेसाने बिहवा में हरा रूप आहे भगवान ई का करतनी छी हम देखनी रउरे हां के बोला था मोबाइलवा में अरे केहू ना कोई बोलला सा अरे मोबाइल कोई बोलला सा हमरा के निकाल के दी के बोलता पागल हो, मोबाइल बोला के था? कहां कुछ मोबाइल में हेलो तू हो झूठो के सब करेलू फोन नहीं के चलू हम तो कहीं करेजा काट लेम कोनो रही तो हमारा छोड़ाई यार ओरा कोई के ताक देम तोरा ओरा में आंख निकाले मा ओ खेलवाड़ो के त जवन हाल करम कि उ जीवन में सोचलाऊ ना होइयन ये जी देखी हम तो ई सुनी पहले हमार बात हम पहिले रवा से छुप छुप के मिलम रउरे बताई हमरा से बियाह रउरा कली अब समय आ गइल बा ओइसन दादी यार को हम समय तू न कहता रो लेकिन हमारा जब समय तब न शादी कर जाई काहे बताओ तो। लइका हनी का अभी शादी करके उम्र नहीं खेबा सुप में बानी अरे छठी हम बरई नहीं खेबा हम ही सोच रहे कि माई से चाहे भौजाई से कहीं से तो का कहीं हूं काहे लाज लगाता का भौजैया के राखे में लाज ना लगला कोई में हम देख लिए को करम बाकी ना छोड़म हर कम मचा देम घर में हां अरे पागल तरह के ना छोड़म आई भैया तरह के मंगल सूत्र बना दे बानी अही दादा हाँ। सुना की हां सोना के हमरा के मंगल सूत 26000 के हां एक बात कहूं कि सुनो का हो माई के दिया रहे लाली दिले रहे अच्छा हेलो कहला कि बबल ले जो जाकर गांव चले माई के दे दी तर आपन लेकिन बेचले मर लड़का मर्दा वाला बेचले बनी जुतिया न पागल का माई के जूतिए बेचल बनी पागल हो का बेचनी हो माई के जूती या नानी दे रहे आ माई के हम देबे ना कनी आ वो माई की याद नहीं के रउरा कहता ना बढ़िया होनी अरे- हमारा बारे में हाथा ना अरे सोच तारा आइए के ना की कर बा? करू हो देखी बाबा जी हमर मरद मर गइल त कोनो ही बात नहीं के हम मर गइल बनी एहे से हुपुर चुपुर चलता के ऐसे कहतनी कि बियाह शादी ना कर बड़ा घर बनी जी हां लग जाए घर तो पिए तनी राण देवा के मेहर बनावल चाहतनी का का? का हो तोरी कतरी कोनो लाज नहीं थे तोरी कतरी ए मम्मी जी का हाला करता रे भौजी आये दीदी जी सुनो तंजी जी आई जाइए मुहा करिया हो गई राण देव कहे त ना घुमा दूसर मरद खातिर अपन मरद खइली चल दीदी जी चुपचाप अरे इनसे हम तबे से खोजा तनी का भइल सुनी जी सुनी
अब ई और ई मर्द में हो गई नहीं जा ठीक ना। ई कहताड़ी कि हमारी मांग में तू सिंदूर दर द हम तोहार हमेशा खातिर हो जाए। हम ना पुली आई हो भगवान सिंदूर हां अरे ना ते कहताड़ी कि हमार मर्द मर गई का हम बहुत मार तर आटा में तूर दे मरद के ए भाई मरद सुन। का खा देबा घर भाई में रे, जानिए कहीं सुन। जान ली। एक बात सुन ले पहले बात ढेर दिन से तोपा तोपी रहे लेकिन आज के बाद हम के पति भइली। हां हां सुन लई हाँ। हम कहत रहनी त अब तक चितकी लागत रह सुन ले का है देख माने रोना में का घर बिहार घर के इज्जत घर ही में तो का दिक्कत बा। अरे मौगड़ तो मौगड़ ले तो हम बियाह करे कहत रही तब एही से ना कुल बते गाड़ी तर दबाव तर ले रे नहीं आवा करे ए का त अपना रह भातार के चबा गोलू छिनार नहीं की बोलत माने ध्यान देना तो ज्यादा हुटिया मत। तू का कहत रह हम आज तक कोनो मेहरारू के ना ताकी ना कौन बढ़िया चला के तू दी अगर मत तभी जहर दे के मुंह लबी हमारी बेटा के देखावत रह हमारी बेटा के जहर दे के मुंह लबी प्यार हमारे करे तू के करे तू आदमी के मरद के कमी नहीं लागल पढ़ावे लिखावे में रानी से बियाह करे खातिर तो के तारा से का कर तारा से करी। हमरा रही छात खड़ बाटे ले हमारा सेल ले यही से जी दिखाओ तनी हम सेल मांगो टिके दिखाओ तनी के कर बियाह शादी शुदा भी है। हां यही दिन दिखाओ के तो चले हो तू हमार बेटा नहीं कर तू से बड़ा काट दे ना हमार चले के बात सुन ले सुन पहले हम तोरा पर ना रहब हम अपना सास पर रहब मायने जाई ना सास हम बियाह करब। चली हाई कोर्ट से हम कोर्ट मैरिज करी जा देखा तानी कौन बोलत तारी चल पुलिस थाना ये करे करे त काहे हमर मांग में सिंदूर भरला काहे भरला की खातिर ना मैया खातिर ए हम के पैसा सेल माये बेटा लाई जा जाता नहीं कुतर एगो बहुआ अब ए जगह आइल बानी नैहर में तक केता ना हम काम धंधा कर जितना करे के बाटे उतना करता नहीं। अब माइयो बिया बूढ़ तूढ़ हो गइल होने तले करत रहती है। अब भाई एगो बाटे त बहरे बाटे वही में जुराइल रहता टी नहीं करत कि घर दुआर उठी कि ना उठी। यही से त कहनी माई रे ओकरा के माटी सान दे हम लेवर दे तनी चिकन से हो जैतन कि जे आवता ते कहता कैसा भौजाई बड़ी तो उहे कारण के बड़ी ना लूर ना सहूर बाटे खाली अपन सुगरा ये देखो ये तो हो जाई। यही से आदमी बोल दे तो कहल जे कि बोलती है ना नदी बोलती है नंद खराब होती है। आदमी कुंवार पर होता कितना चिकन चकन करता है मैं क्या करी रे आ गोरनी ओकरा कोहड़ा के पतई लिया रे काहे कोहड़ा के काका भी पता ही चटनी ओकर में खाए के मन करता तावा पर भूंज के पतई के आई नीक लागला रे भी पते लगनी सुन सुन खइबी तब न जानबी तोरा का बुझाता एने बनैले बानी दाल चावल पकौड़ी आ तू गइलू होने कोहड़ा के अथु खाए ना हर एक चीज खइला पर खून दौड़ेला देखै नु हमर लाल लाल देख है कुल देख देख कहने की चलू खाना खा ले का तोर खाना के चिंता ना होला एगो नाइ के मैं पिलवा खले बासन त कहनी कि ज्यादा न तो सारा दिन में जिम ना पी पताई त लागता कि खाना पीना ना खोए ना जाके घूमत रहे कहने हुए कि का काला कि अथु के सब दिन आ गइल परब तीज के भैया के ना कहली पैसा कौड़ी विदा करे के आ कैसे है सब अथु बताओ ऐसे ओकरा घर ई द्वार बताओ मुसुटिया के ओकर अपना मने नहीं खे भेत कि मने घर में पैसा कौड़ी जाई कि ना जाई आय क दिन दिवाली बारे 4 गो दिन दिवाली बा त 4 गो दिन से का हो जाई ओकरा नहीं भेत कि के कमा के देवे वाला बाटे हाँ इहो तो बात ऐसा जिन कहता रे देख तोरा के हम कहत नहीं कि पूरा करदानी नु मेहरा रुए में बाटे इहे सब कान फोड़त रे त का करते पहले भैया ऐसा ना रहन फोरे दे हां फोरे दे खइला के का ले बड़े केन हुआ आधा काटा बेच दे तो बैठ के खाई मिली ना जौन सोचत नु तौन होई ना ई जान जो जहां में पेट पला त मरली आधा काटा टसका दे हम जमारत रह ते का पाउन के फोन नहीं ल रे पाउन के फोन नहीं ल ना अभी वहाँ के फोन नहीं के कइले भाई वहाँ के अभी फोन कहते बानी कि वहाँ मोबाइल हमार मोबाइल रिचार्ज नहीं के फोन करी हम ये काला बेटा दामाद में कतनो बात दम 8 दिन पकड़ला 2 दिन पकड़ला त का पूछेला नु तनी बतियाला त मन शांति हो जाला बेटा दामाद दुगो होला हो आय ना अब के कहता बेटा दामाद दुगो होला बताऊ त जे नजरिए से ताकता ओकरा के तू कहबी कि के नजर से ताकता काहे भैया नहीं खन देखा दुगो नजर से दुगो देखतन त तेहु अपन मर्दा के कह दे दुगो नजर से देखे के तनी कहली कहले का फोन धरा तनी मैं बतिया ले
आई बाबू हम काहे के कही के फोन डाल वो मतलब समाचार बेटी से न कहे रे आ कि तोरा से का बतिया है बताऊ। जो ले खाना ले खाई जो रुक लेके आओ तनी वो भौजी के ने कहली घरे में न होई आवा धइले होई और का करे कैसे खिसी आती हो तनी फोन उन करलन त तनी मन लागेला बेटा के मर्द के फेर में बाटे हम ना मर्द के बेटा के फेर में रही ना पैसा भेजा चाहे मत फेंक हम त अपन दामाद के प्यार में पागल भइल बानी केहू कुछ कहो भले हमारा के घर से निकालस लोग चाहे दुआर से दामाद से जब घरी ना बतियाई ने 1 मिनट त हमार चैन ना आवेला आई हमर मोबाइले बिगड़ गेल बा तब नु आज ताके के पड़ता दीदी कहतनी न कि जेकरी घरे आदमी बा ओ करो घरे वो तने बनल बिगड़ल रहताटे जेकरी घरे नई खे ओ करो ननदे है लेकिन भर मुहे कबो ना बोलेली अब बूढ़ी का त गोड़ धरती पर रहबे नहीं कर आजकल ई त बात बाटे जी ओसे त निमन हमार बहिन भी ओकर बियाह हो गइल लेकिन आज तक ले वही नजरी से देखलस हमारा के आज तक ले देखती है ओइसने ओकर मर्द मिल गइल बा ना हमार बहनोई बढ़िया आवे त ना बात व्यवहार का निमन हवा न कि का बतावे के वो अपनी दामाद के बड़ाई करली अपनी बेटी के बड़ाई करली अपनी बेटा पतोई के ना बड़ाई करियो तेज हम उठी ना बैठी ना नहीं जनी पतो है के सास सुनी ना होते हम उनकी तो लहंगे उनका तेल पानी लगावत हमारा ढेर दिन हो गए बूढ़ी के हम ना जाई ना हो का कर जी जब तू ना जानबो आई ये दादा दीदी धियावा के लेके गोदी में सुतेली अभी तक भी हल धिया बताई उ सहार के धनिया की ना पेड़ पर चढ़ावा तड़ी दी पूजा तड़ी कहा जानी ले जइयो सकी नहीं अब अपने घर का बात है तो कहत नहीं आपसे खाली ले जइयो सकी ना ले जइयो सकी का करियो से हमरा बुझाइबे ना करेला जन्नी एकदम लागेला कि कौन ऐसा ले जइयो से तो दूसरा बियाह कर ले आ कौन बात बा हमार के हम के बोली उनका माई खुद नियर बटलई बाड़ी उनका बाप बटलही बाड़ी बान अपन जे कइले बा उ जानी न हमारा का लेवे देवे के बाटे हमार मरद जब से बाहर में गई न जी दीदी तब से हम हर हिसाब लेवे लगनी हां तो वही से ना ठीक बा पैसा हर हिसाब लेवे लगनी लेव नहीं बताई हर हिसाब ना लेव त अपन बेटी बियली त कर्ज भइल हमार मरद अपन शरीर पर का अपन लोग लेके देखा के बा ना तब कपड़ा उतार एगो कपड़ा पहन के अपन दिन कट ले बानो जी का जी अब देखा मंटुआ हुआ झगड़ा कर ले बेटे छोटी छोटी लड़कन के साथे बैठ के देखा तारू देखा द्वार पे उहो हरामी हो गइल बटे एकदम में नतिया बपयो नियर तो होइबे करी कनी मटिया खूने खानदान न लागेला जी बाप वैसा टिराही करत रहन लगता कि टिराही पर टिराही करत टे हां अरे बड़ा रंगले बनौले बनी कहीं जाई का कहां बिजली गिराई हां ये भौजी बा कहां हो ऐसा ही तनी लेकिन ये दी ससुरा में बैठ जादी कहतानी कि हमारा न एगने शौक सिंगार नैहर में ना हो पाई हमारा लगता कि ससुरा में अरे जनते ना बानी देख मर्द के सोरह सिंगार नु हवे कबो नु सोरह सिंगार क रहे के चाहिए सोच ला अजी भइयो बाप का लाज लिहाज कइल जाला लेकिन जाय दी जब आपका मम्मी लिपस्टिक रगड़ के चलत तड़ी मार पियर का टहकारे सिंदूर लगा के चलत तड़ी लिपस्टिक का काजर लगा के चल तड़ी पहले बूढ़ घाव से लागल बताई बिटिया का ना भौजी मतलब माई के मुंह पर तू बोलबो ऐसे इतना हमर मुंह पे बोलत ताड़ू हां आ जाय दी लड़ल ना जाला लड़े वाली का बात ऐसे ही कहतनी अजी तरिए बोललू जा खैनी ह बर्तन काला पे धर देनी ह अरे जात रहनी मान जे तले फिनु माई में आ जाय दी कहिया मजा ले बानी कि मजा जात रहनी कहिया मजा ले बानी हैं झूठाई भिगा के काहे मंजले हां बिना मंजले बिना कुछ कइले धइले इतना बड़का चटा हो गनी नामो नहीं के करिए हाथावा रह गई आहे बुची जी कुछ भी कही अपनी माई की राज में कइले हो हमारी राज में त नहीं की कइले करिया था का रह आ इतना कोरे नहीं हेता बड़ा हो गनी चाहे कुछ बोलता उहे काम ससुरा में ना करती ससुरा में ना ससुरा के रोटी कठिन लागेला ना जी रुके हमारे मर्दा के फोन आता ससुरा के रोटी कठिन लागेला नैहरे के रोटी निक लागेला हां गोड़ लगता है तो हां हेलो अब का विचार बा ओ जे जमा के रहबो का 2 महीना के कहला जमावे के हम कहता नहीं यार हम कब कहनी है ये जमा के हमरा रहे के बाटे त काहे बोले नी अपना मन के बुझात कि मर्द मानुष कैसे रहता है 2 महीना से
मतलब हम ही आ तू करी ना वो जे मतलब खाना बना ले लेके जा तो पूरा पानी को तुम्हारे तो नहीं समझ में आता है ना। हम नहीं किया मैं से बतिया ले ठीक है चिल्लाई मत हमारा कर हाँ तो सुन ले का ऐसे लकड़ाई में 2 दिन में तैयारी हो 2 दिन में तैयारी हो के अभी तैयारी हो तो आ ही दादा हम आ जाओ तनी रुका माई से कहीं हेलो ये रहनी है ना खोपे ना अरे मारदा के कही लौरी हाके ली नो यही से नला जाता रे नटेरा तरी बतिया तरी मार जाने उठे पर बाप रे बाप कितना टाइम लागी मन एकदम अकुला गइल बत्ती आइला बिना। अरे रुकी के चिल्लाए के लगनी लगता की माई रे धर है वहां के फोन आइल ह कहते ना कि विदाई करे के तू ही बताओ तो अभी हम कैसे चल जी रे माई ना रे अभी मत जो अभी रहो 2 महीना आप कहता नहीं कि आज हम आवत है धर बतिया तो हेलो हेलो हाँ पाहुन नमस्कार नमस्कार हमरा कहतन लाज लागता जो हम बतिया के मोबाइल दे तनी आई दादा। त घर बाहर चूल्हा लक रखियो के काट दे बतिया उ का कहता रन तोर के बोला हूं लगे ना मैं जी भाई ना बोली हां ना हमरा के उनका मुंह नोच देम थाई के बतिया के दी है हाँ, हमारे बतिया के चूल्हा के रखियो के काट तले हेलो कनी गोली हमरा के नमस्ते कहतनी हां गोली महाराज को काटे के रो बाने में लाज लागल बा तब का होता है कुछ ना देख ना मोबाइल हम चार्ज ना उठात रह कसम मन बतियले ना रहनी बा त मने कहरो तो फोन को तनको बुझात नहीं खे हम करते हैं तो बातें बढ़िया से नहीं कहो मोबाइल भाका कुड़का भुड़ुम का तो का मोबाइल में आवत बुझाता नहीं हेलो आ तब का विचार बा काजी आई डेट बढ़ी की गाड़ी लड़ी बाक लाज लागत रौ कुल बोली न कुल का दो तो पसंद मन हो जाला सुनने के बात कही हाँ हैं हमरा तनिको इच्छा ना करला नो के हम सास कही तो सास सब कोई के मुहा पर कहम अनहवा में मने सास के जरूरत बटे कहला के ए बेबी सुनी ना ए बेबी ना जानू बाक का दो कहत नहीं हमर सुनो ना हेलो कनी सुनी ना हाँ कनी न कि बुचिया के देखे के बहाने आवेला के तनी हम वही बहाने देख ले हम यही से तो हम कहनी है यही से कहनी हम आवते लिया ले हां आई कहीं विदाई करी हम कब कि ना भी ना जाई त हम डौरो के देख ले तो महाराज रात भर सुनी ना रात भर रह हम आ रात भर झोरा तो चली हेलो कह जगह तनी छोरा में कालेम जी अरे मुना कोने के फर्स्ट क्लास के ने से खसी के मीट ले आई हैनु रात भर जाने कि ओ कराई में झोरन तो चली एकदम हम ना हमरा के चुस्ता ले हम चुस्ता तरह के लेके पीस सब पीस खियाई भाई हम हां लेके आइम ठीक ना आ बुचिया के बहाने बाबू एजे रहे थे ए सोना हां दार गणी आई लव यू बाक लाज लागत रखी बाकुल कसम मजाक करत निहा के ऐसे बूढ़ा हमर से मजाक ना करे आई कुल बाबू जानू सोना कुल कहतनी ज्यादा प्यार करता तबे न हो रोज के सुने के मिली बूढ़ा जे त बुचिया के बहाने भी राखब 6 महीना जे 6 महीना अहन चाहिए त हमरो मन लागी देखा तने खातिर कितना मन हरिया गइल ए बुचिया दिन भर भूसा हरियर खाई भूसा ना खाई कहां से हरियर गड़ के लेके आए करा के चले हट अरे जाता रह परदेश बलमुआ अरे रुको कहो भौजी अरे सौदा नहीं कहां जाता रहा बड़ा परदेश बोला मुझे झाड़ ओर के जा तनी बेगो के लटका के सऊदीए तरह का कमाए सऊदीया के जा तनी हम जा तनी मौगी के लिए लेबे तो अच्छा मौगी मन नहीं लागत का ता के मन कहां से लगी तू बाबू तो बुझते नहीं खुआ मौगी कहतड़ू बकछिनरू हमरा के कहत नहीं है बात के मन नहीं लागत का हम तारा के सोचे हमर भतार नहीं के का अरे भतार बतक मैं बोला कि भाई गांव चला भाई भौजाई जाए भाई तने देवर हुआ पता नहीं मर मजाक कर दे तू कैसे कैसे तारी बकरी खरीद निकल गेलू है तो घर में तू निकललू ना आ त के एकर के लेहना के खे भूसा डालत ने भूसा खात नहीं के छीट देता हरियर खो जाता त कहां से हरियर क्या हो तारे में सब हरियरी बा का है तारा में का बा हमारे में हरियरी बता तारा में का बा गुलाबी ठीक बनू एकदम बढ़िया लागत ना तो बताई नहीं एकदम ना हो खूब बढ़िया लागत ससुराली जाए के बना तो सास भाई तो सही कहले कि कैसे पाउन पहन के आइल बाणे तार के सास देखेली तो माने उहिर माने बूढ़ बुजुर्ग उहिर बड़ी सास तो बूढ़ बुजुर्ग देखेली सके साली देखेली तो हां सालियो देखे तो इहन कह सकी साली को बाई सा साली के एगो दूगो भइले बाई सा एगो बाहर पढ़ले हां एगो छोटकी होई तो होई एगो दूगो कमे लागत का जे चढ़ियो सा ना कपड़ा पर तक पता चल जाई हो तो
भैया कहाँ रहता है गरीब अइला कि ना बाहर ले ना अबे ना आइल हन आइन दीपावली में। हाँ तो यहाँ तो कहले बने 500 रुपया देवे के पार्टी मनावे के। हाँ तारा के जाना 500 रुपया तारा के दिलवा देता नहीं 500 रुपया हमर लोग लेके कामे ना है का बतावा ना का मैं भौजा सब्जी के काम में भौजा आई हूं मैं भैया से मंगाई देब तो का हो गेल मैंने का हो काहे जाई के कमाते जो उड़ावे खाती का। अच्छा ठीक है भाई जाता ठीक बा चल जा बड़ा भइल बड़न आइलन भैया से खर्चा करवाइन हम देवे हम तो खुदे कंजूस है 1 रुपया हम ना देवे 500 रुपया रही तो हमार 2 दिन में सब 2 दिन के सब्जी आई उनकर कैसे छोड़ दे छुट्टा घूमे खातिर बैठ मन सागुल बे लागत न कहले रहनी मम्मी जी काजी ऐसे बनी लाटे हुन के मम्मी महाराज का तोहरे खातिर हम आवत तनी हैं तोहरे खातिर करता नहीं आई मने ई ना बुझाला कि कैसे रहते के मोबाइल में रिचार्ज ना रहला फोन के उनसे अब लाजे का लगा सब कोई कह के दमादे से फोन बतिया दमाद से सब होता फोन लगा में बनाई जाता एती का बानी मने बाक आई लव यू तार मुंह मारला अच्छा केहू कही कि हम दमाद हैं सास हैं तो मने का हनी और साली लगे ना का साली का हमार अच्छा ये बताई हमारा के का कर लेके आइल बानी सब व्यवस्था कर देले बानी का मंगले रहनी एगो ले चल नकबुली ले आइल बानी छूछी ऑर्डर देले छूछी अब छूछी के पहनता तो छूछी में बाहर का लगावो हनी का है छूछी घरी के पहनता है जाके नकबुली कहनी है जाके ले आवे के हमारा होते मैं मेहंदी सब लग गई रौरे नाम के लगइले बानी अरे हमारा तो एकदम जाने के दिल रौरे पर एकदम लाग गेल बा ई त बात सही है गाना लोग दिल देवरे से लागो दिल देवरा से ना दमाद से लागो ए जानू बगला चला अरे हरी पिच पर हो रही थी मैच हरी पिच पर हो रही थी मैच हमार छोड़ी कोई देख ली हमार सास मरली छाका आ दमाद लिहलन कैच छोड़ी लागे लागत जान अरे महाराज का कहे और कुल बताई मिठाई ठेली नहीं हां मिठाई के कौन काम बा देखी ओकर फिर हमरा के देखा करो रे मत जे हमर जलन होला खूबी जान हम सब से गुल बनेनी तो कहे बनू कि हम इशारा से जौन काम करे के बा ई ना कि हमरा के छोड़ के ओकर फिर चल जाई तो जान तो बानी हम सास के हम मेहरारू के बुझम सास में मजा बा अरे ई पता हमरा से ढेर निक बिया फतगोबर लागले हमरा से निक बिया तनिको निक बिया बेटी ये त फतगोबर लागले तनिको स्वाद के ना चेहरा के ना कुछ के निक से बैठी नहीं बाकी मन करता न के गुटू ओहो अरे महाराज एकदम बुझाता न जा देखे आ सुनी ना चले जाए हम के पिक्चर देखे लिया चलो होटल में अरे पिक्चर देखे तारा के हम का कहनी हम तो तू जहानत रही तू बड़ा नीमन बड़ा यही खतिया होत रहा यही से यही बहाना होत करते अरे ए मामी जी हां करे भाई तर चूल्हे पर पानी में डूब के मर जाए के चाहिए रे ई सब का करत रे दामाद के साथ का करत रे हां बेटी के मांग गुजार तड़ी हम का कुछ कहनी रे बैठ के तेजे बतियात रे तोरे के खोजत रही है के कहा तू महतारी है रे तोरा के हम नहीं किहन कि तू कवना पानी तक गिर सकतड़ी ना चुप रहलो है सास के हमरा ऐसे बोल दादा नतिया बोलत अरे सुन अरे सुन ले आ तेरा बोला हम का कोई नहीं है जल्दी उगिला जल्दी क्या करेंगे जल्दी कहां जाता है दादा हम का जाता अरे सुन बोला हम सापला में बोलनी है क्या बोल रहा रुका सोची ए भौजी रुका क्या बोल रहा बताओ हम सापला में कौन है जी हां हाय का कौची देखली है भौजी का देखली के का देखला सा ए जी हम गोरू लगानी है फिर हाथ धर आवता ना रे तो बोला जल्दी बोला बताओ का मैं से तू प्यार करला बता दे हम अभी मांग के सिंदूर पर उजार देबे बता रे का हमनी के प्यार करे नहीं जा लाज कैसे रे ये देखा देखी कोई रानी ला मंदिर बाद पाहुने से हमरा के देख के पसंद कर रहनी जल्दी ये तो हमरा का ढोंगी में ले गेल क्या हो जा हां वो तो यार भाई बता हमर खुना खौला तो होते बतिया लिस्ट जल्दी काये ना तू के बेटे की मैं कह देता क्या कह देता छोटा फिर ये दे हम जग जब हमारा कौन बोल मारा बुता चुप चुप छोड़िए काय रे से बढ़िया भी धागा छोटा नहीं के पैर देवे के
सुन पहले हम तोरा पर ना रहब हम अपना सास पर रहब मायने जाई ना सास हम बियाह करब चली हाई कोर्ट से हमनी के कोर्ट मैरिज करी जा देखा तानी कौन बोल तारी चल पुलिस थाना ये करे करे त काहे हमर मांग में सिंदूर भरला काहे भरला की खातिर काहे ना मैया कर ए हम के पैसा तेरे माये बेटा लाई जा जा के नहीं कुता फौजी तो धोई का हां धोले जा चली चली चलो हमनी के कोर्ट जब मैरिज दोनों जान जब बारी दोनों जना रही तो जमाना का करी राजी बड़ा अरे अरे बड़ा मंगिया फाटी अभी फाड़ी दे मंगिया मरबुता छोड़ दे जान जी काय जल्लू जल्दी चली हो ना ती देखवाओ तुरा नटी नहीं तारा की जाए हम बहुत ही मजे कर तू रही है तू ना ये रहा मेरा तू रही है आता ना गांव से 2-3 गोदी मिले के आता नहीं ऊपर बात भी चलो जानू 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 चल कोर्ट मैरिज चलो जानू चलो जानू कोर्ट मैरिज हमने कर लियो नहीं